सबसे पहले ये आदरणीय मंच और हमर पूरे मगही आंदोलन के भीष्म पितामह, ठीक है, डॉक्टर दिलीप बाबू यहाँ पे मौजूद है। सबसे पहले इनका हम एक ताली चाह। ये ऐसा व्यक्तित्व हत कि अपन बीमारी सीमारी सबके दूर कर दे हत। यूनिवर्सिटी में इनका लेक्चर है कि ना है, ओकरा भी दूर कर दे हत और मगही के कार्यक्रम जहां भी हुआ है वहां पर सबसे पहले आके खड़ा हो जात। तो ये हमने के गार्जियन हत, इनके संरक्षण में हमने आगे चली थी। आज भी ई लहकल दोपहरिया में भी पालीगंज से यहाँ पर एलन है, तो ये हमने के आशीर्वाद के लायक है। तो यहाँ पर जितना और लोग भी हमारा साथी लोग हत, ये चौपाल के चलावित गौतम बाबू तो एक सिरमौर बनत, लेकिन जब तक ओकरा में आगे साथ दे वाला और गार्जियनशिप निभावे वाला लोग अगर न रहे तो फिर कोई कार्यक्रम न चल सके। तो ओकरा ला सुधाकर भैया, अलबेला भैया, सन्नी बाबू, विद्यार्थी भैया, ये सब लोग जी हत एकदम इंजन के डब्बा बन के और पूरी तरह से चौपाल चलावी था। और ये अपने के खुशी के चीज है कि चौपाल ये केवल एक जगह के न रहला के ये मलमास के अगर राजगीर भी पकड़ी थे तो राजगीर भी जाई थे और यहाँ पे मधुसरवा भी जाई थे, यहाँ पटना भी घूमी थे, नालंदा भी घूमे थे, नवादा भी घूमी थे। जे हमनी के मगही के 10 जिला कहल जाए, 10 जिला में ये चौपाल घूमी थे। ये वही जगह है जहां पर अभी मनी भाई बोलन, आज से 3 साल पहले जब यहाँ हम अली हल, एक शुरुआत हमरा पास धनेश भाई यहाँ पे बैठल हत, जे यहाँ पर यहाँ से अतौला तक पहुंचलन हल और अतौला में जाकर के बैंड बाजा बराती के साथ हमने के आगे बढ़वा दिलन हल। तो जब यहाँ पर अली हल उस समय भी जे हमने के आदर सम्मान और मगही लाजे समर्पण मिलक हल, आज भी वो तरीके से है। धनेश भाई जब सुपटा से हमने के शुरुआत कहलन तो जे नाम है वैसे इनका काम है धन के सत। रात के जो मगही पदयात्रा के 8 दिन के कार्यक्रम में जे कार्यक्रम निगवा में हो गए नाटक के साथ है, वहां पे हमनी के क्षेत्र में हमने सब सबको के याद कर रही कि हमने कहा कि तेनालीराम हमने ही बड़ी बड़का हलन कहा ही ना लोग तेनालीराम के बीरबल के अगर कहीं चतुराई दिखावे ला रहा है तो हमने कही कि बीरबल बनल है ना, लेकिन हमने कोई न कहा ही कि देवन मिश्र बनल है। हमने के यहाँ से थोड़े सा दूरी पर टिकारी महाराज के राज पुरोहित रहलन हल, जे अथे आथी गांव के रहे वाला हलन, औरंगाबाद क्षेत्र में आवे है देवन मिश्र, जिनकर दिमाग के शासन प्रशासन तो माना हल से मानवे के रहल, माता के भी आशीर्वाद हलक। उनके जिंदगी भी चलक माता के आशीर्वाद से और उनके मृत्यु भी होलक माता के श्राप से। माता से भी उ गेम खेल गलन हल, चतुराई कर लगलन हल। उ देवन मिश्र पर जो सिनेमा बनलक मगही के, हमरा ख्याल से अभी बड़ा पर्दा पे आखिरी सिनेमा है देवन मिश्र। उ देवन मिश्र सिनेमा और ओकर बाद ओकरे नाटक जे खेलल गेलक, नाटक खेलल गेलक हल निगमा में, उ हजार के भीड़ हलक, ठीक है, हजारों लोग के खाना पीना से ओकर सारा व्यवस्था धनेश बाबू के नेतृत्व में होलक हल। ई चलते एक बार चाहब कि धनेश बाबू के फिर से याद करते हुए एक ताली धनेश बाबू के नाम पे। मनी बाबू के तो खैर बातें न करब, मनी बाबू तो कॉस्ट्यूम मनी इनकर ये पूरी तरह से कॉस्ट्यूम मनी है, तो हर जगह पे रहा, अपन जगह पे रहा, वो चाहे नीचे इतना शांति पर शांति से बैठल हमें रजनी बाबू हुआ, ठीक है, जो यहाँ पे शांति से बैठल हत, लेकिन मघिला अभी कितनन डॉक्यूमेंट्री और टेलीफिल्म से बनावी थत और कितनन मघी के फिल्म लाइक काम करे थत। रजनी भाई के भी मनी भाई एक बार ताली बजवा दिल जाए। तो जब हम यहाँ पर पदयात्रा के दौरान जब अली हल तो यहाँ पे जौन तरीके से मिलक हल, आज वही चीज आज यही चलते हैं पटना से भी यहाँ पे अली है कि वो चीज के हम फिर से याद करी थी जब यहाँ पर स्कूल के दौरान स्कूल के बाल बच्चा लड़कन के साथ हमने बात कर ली हल। और वो पदयात्रा ही चलते भी बहुत ज्यादा मायने रखा है कि वो पदयात्रा जब हमनी के 12 तारीख के पटना में खत्म होलक हल, ओकर 48वां दिन मगही के इतिहास के सबसे बड़का दिन बनलक हल। उ दिन मगही में शिक्षक के नियुक्ति निकल गलक हल। बीपीएससी जो और सब भाषा के टीचर के नियुक्ति निकाला है, वो 48 पदयात्रा के 48वें दिन बहुत सारे दबाव हलक, लेकिन पदयात्रा के जो दबाव बनलक 48वें दिन मगही टीचर के बीपीएससी से नियुक्ति निकल गलक। और आज 6 गो मास्टर मगही के नाम पे टीचर बनल हस और वहां पर पूरा के जे पूरा जो बिहार सरकार के सैलरी पेमेंट के जो सिस्टम हुआ है, उस सिस्टम के लाभ उठावी था। आज 100 से ज्यादा सीट मगही टीचर के खाली है। जे लेकिन तोहनी पढ़ाई करी था, हम तोहनी सबके बतावल चाही थी। आज हमनी कहीं भी हमर लइकन अगर जाई थे, हमने बिहार छोड़ के जैसे ही जाही, हमने जाई आसाम, जाई बंगाल, जाई चाहे महाराष्ट्र, हमनी के लइकन पिटा के आवे है। पिटा के आवे है ना, मार खा है ना। तमिलनाडु में जाए तो लाते खा के आवे है। हमनी के वहां पर होटल में रूम न मिला है और स्टेशन पर फेंक दिल जाए। काहे भाई? तो ये सब बिहारी आ गए हुए। बिहारी कह के हमने के मजाक उड़ावल जाए, मगहिया कह के हमने के दुत्कारल जाए। हमने के मगही माए पूरी तरीके से वो एक तरीके से लोर के टपकावी थत, उनके लोर ढरकित है। ढरकित लोर के आखिर हमने के पोछे पड़ते। आज ही भरकित लोर के कहानी है कि सरकार 100 से ज्यादा मास्टर के सीट रखले है, लेकिन हमारा पास मास्टर के नौकरी ले वाला कोई लइकन न है। आज हर जगह पे कंपटीशन है ना बाबू। एक मिनट तो नहीं जाई था ना इधर, एक मिनट, एक मिनट आवा। तो नहीं सब परीक्षा जो दे है, इधर आवा ना, एक मिनट आवा। नहीं, इधर एक मिनट, इधर आवा। तो नहीं परीक्षा दे है, परीक्षा प्रतियोगिता परीक्षा। हाँ, तो वहां पे कट ऑफ मार्क्स कितना हुआ हुआ? Three three. कट ऑफ मार्क्स कितना में तोहनी के रिजल्ट आवा हुआ? फाइनल वाला भी रहते हैं। फाइनल में न कहला है, लेकिन एक पता तो होता तेरा कि कितना फाइनल पास होला चाहे। मैट्रिक के बाद हम नहीं पढ़ा। मैट्रिक के बाद आगे न कहला है, ठीक है। लेकिन कट ऑफ मार्क्स से है, कहीं पे हर कोई के अलग अलग, हर परीक्षा के अलग अलग हो जाए, लेकिन 60 से ऊपर जाए, ये सब हो, ओकरा में कंपटीशन हो जाए, कौन कंपटीशन में। लेकिन मगही के मास्टर के ला का ये कहानी है कि कोई कंपटीशन नहीं है। मगही के मास्टर ला खाली नौकरी के जब परीक्षा है, खाली पास कर जा, पास मार्क निकालना और घरे जाके नौकरी करा। इतना अच्छा सुविधा कहीं मिलता ही? पत्रकार साहब मनीष भाई, हम अपने से ही आग्रह करब कि अपने अपन रिपोर्टिंग में ये चीज के डाली। और चूंकि देखी, आज जौन तरीके से मगही के कंडीशन होल, चाहे कोई भी क्षेत्रीय भाषा के होल है, आज पूरे बिहार के क्षेत्रीय भाषा के सीट खाली है। हमनी सब अपन लइकन के पढ़ावल न चाही। हमनी सब अगर मगही के बात करी तो मगही में हमनी के पूरा का पूरा सीट खाली जाहल। लेकिन इस साल अब है कि जितना सीट है, अभी यहीं पे अछुआ में दिलीप सर के निर्देशन में ही वहां पे जितना सीट है, सब भर गेलक। तो हमने की इस चीज के लेवे पड़ते ही कि हमने सब अपन घर के आगे पीछे के जे हमने के जानकार लइकन है, उस सबके हमने मगही के प्रति प्रेरित करिए कि मगही तू पढ़ाई कर, क्योंकि एकरा से अच्छा मौका कहीं नहीं मिलते। दिनेश भाई, हम तोरा से भी उम्मीद करब, चूंकि बड़ी सेवा तू करी था मगहिला। अपन जे भी मेडिकल क्षेत्र में जाई था, जहां भी तू जाई था, वहां पे एक बार अगर हमर तो आदत हो गल है, कहीं लइकन के देखा ही ना, सीधे पूछे, ये बाबू कोची गई थे? अगर बोला कि इंटर कर रही, मैट्रिक कर रही, सीधे कहीं के मगही पढ़ना। अभी हाले यहीं पे ज्यादा दूरी पे ना झुनाठी में एक दिन हली बा, झुनाठी में हली, एक लड़का आयलक, बोलक कि हम इंटर के इंटर में पढ़ाई करते। बोले कौची ले हैं सब्जेक्ट? तो पता लगा कि रजिस्ट्रेशन अभी ना करवा ले हैं, रजिस्ट्रेशन करवा ली है मगही में। नौकरी साफ रखल हो, कोई तोरा तैयारी करे की जरूरत ना हो। तो यहाँ पे जितना लोग यहाँ पे क्षेत्रीय भी, हम सब लोग के आग्रह के साथ कहब कि एक ऐसा सब्जेक्ट है, आज जब बेरोजगारी के मार हुए है, एक एक नंबर ला लेकिन के परीक्षा छूटी थे, रिजल्ट छूटी थे, वो सब ला एक बेहतर अपॉर्चुनिटी है, एक बहुत अच्छा मौका है कि वो लोग मगही में पढ़ाई करत, इंटर में मगही ले लेत और ओकरा बाद जे ग्रेजुएशन है, ओकरा में मगही में ऑनर्स ले लेत। वो सबसे आसान तरीका है और वो मगही के पढ़ाई करके एकदम आसानी से मगही के टीचर बन जाए। अगर ये जे सीट अभी खाली है, ये सब कोई नियम सरकार के जाना है, सरकार के नियम कोई के न हुआ है। आज अगर तोर सीट खाली है तो फिर कल तोरा फिर से सीट निकलता हुआ कि ना निकलता हुआ, ये ऊपर वाला जानता हुआ। अगर अपन सीट बचावे ला हवा, अगर अपन नौकरी बचावे ला हवा, तो सब कोई के ये जिम्मेवारी। आज हमने सब सब्जेक्ट से घूमी थी ना, सब्जेक्ट से घूम के आके काहे यहाँ पे आयली? कोनो काम पर सरकारी फंडिंग देले है? सब कोई हमने अपना अपना तरीके से सब कोई आयली, यही चलते कि हमर गांव समाज के लइकन के नौकरी मिले जी। हमने के बेरोजगारी गरीबी के जहाले भैया भी कम कम गरीब के नेता ही तो अपने लाई आदे अथी है और अनुरोध है, निहोरा है कि अपने अपन गरीब के नेता होके फर्ज पूरा करी और जहां भी है वहां जाके बोली कि मगही पर गरीब ला कल्याण हो।